म्हजें नांव समीक्षा शेडगांवकर, हांव पालयेचें. आमकां आतां जाले कितले दीस जाले, 4-5 दीस जाले उदकाचो प्रॉब्लम. ना आमदार येयना, कितें कोणूय येवन आमकां विचाराय बी ना. आमी फोन सुद्दां केले जाल्यार ते उदक धाडटा, आमकां उदक बी कोणी धाडूकच ना. ते दिसा आमी फोन एक केला सगळ्यांक, हांगा सगळ्या वाड्यांचेरूय कोणाकूच उदक ना. 4-5 दीस जाले. आमी आतां जीत आरोलकराक फोन मारलो, आमचो एमजीचो लिडर, ताका फोन मारलो. तेणी आमकां उदक सप्लाय केलें. पण आमकां आतां एक कोणूच अशें आमदार आहा पळय, ते आतां वोटिंगाक येवन आमच्या दारार गेले. पण आमकां एक तेंच्यांनी विचारूंक ना की तुमचो कितें इश्यूज आहा, कितें प्रॉब्लम्स आहा, एक विचारपाक जाय आसलो न्हू. ते कोणी कितें विचारूंक ना. आमी इलेक्शनाक रावता सो तुमी आमकां मत घाला अशें सांगून गेले. पण एक जीत आरोलकर एक असो आहा, तो येवन पयलींच येवन आमच्या दारार गेला. तिणें आमकां प्रॉब्लम सगळे विचारला. त्याच्या उपरांत सुद्दां हालीं आमकां हे 4-5 दीस नळ ना जाल्यार तेणी कॉल केला, विचारला तुमकां उदक येता ना. तेणी आमकां टँकर आपूण स्वता धाडून आमकां उदक आतां दिलां. तशेंच आमकां लायटीचो प्रॉब्लम, वोल्टेज जाल्यार आमकां अजिबात ना. एक आमचो बल्ब अशें सारके पेटना, आमकां रस्तो ना, कांय ना, कोण आमचे प्रॉब्लमच पळयना. आनी आतां अशें की आमचे प्रत्येक दिसा आतां आमकां येतात ते एक पार्सेकर सर ते येतात, हे विचारतात आमकां कितें तुमचे कितें प्रॉब्लम आहा ते विचारना, आमकां निवडून हाडा, तुमकां वोटींग जाय त्या टायमार येता. पण जीत भाईन तरी अशी आमकां नळाचे प्रॉब्लम, तो उदकाचे उदक तरी कोणाकूय दिलें. कोविडा टायमार सुद्दां आमकां लोकांक रावपाक दिल्यात. तेन्ना ते हॉटेल मातशें 2 बंद सुद्दां जाल्ले, तेन्ना सुद्दां 2-3 मनशां खातीर सो ओपन दवरला.